अशें पळयलें ना जितो कुर्सार वाट चलतालो तेजे शीश तेजे नासले ते सगळे पळोवन गेल्ले जीव खूब खूब मानसीक एके भाशेन कोस्ट दूख सोसूंक पडले शेवटाक आत्मीक स्पिरिच्युअल सफरींग जेजूक सोसूंक पडले जेजू आसलो गेत्सेमने बागेंत तो मागणें कोत्तालो तशेंच कुर्सार मागणें कोत्तालो जेजूक दिसतालें की ते बापान ताका सोडला म्हूण गॉड हॅज फॉरगॉटन हिम जेजू म्हणटा प्लीज टेक द सफरींग अवे फ्रॉम मी इफ पयस म्हाका पयस व्हर पण ते सोसूंक जायना जेजू दिसता की बापान ताका सोडला तशें कुर्सार म्हणटा जेजू म्हणटा एली एली लामा सबक्तानी गॉड गॉड वाय हॅव यू फॉरसेकन मी तूं कित्याक म्हाका कोस तूं सोंसो पडलें म्हणून जेजू म्हणटा की दिसता की बापान ताका सोडला सो जीजस हॅड अंडरगो स्पिरिच्युअल सफरींग फिजिकल एंड मेंटल हें घडलें सुमार 2000 वर्सां आदीं जेजू आजून आजी कोस्ट दूख सोंसता कुडीचे मानसीक आनी आत्मीक जायत कुटुंबांत जायत संस्थेंत जायते संस्था धार्मीक वा समाजीक जेन्ना आमचे भाव भयण दुखांत आसता तेन्ना म्हणटा भाव भयण आमी ताका पयस दवरता वा झुजान मोडटात ल्हान भुरगीं मोडटा एक जेजू मोडटा जेजू कोस दूख सोंसता प्रथम खेरीत भाशेन हाचे दिसा आमी जेजू कोस्ता नियाळ करुया थोडो वेळ नियाळ करुया जेजू आमच्या कितलो मोग केलो देखून तो इतले कोस दूख सोंसले जेन्ना आमकां कोस दूख येता जिवितांत तेन्ना आमी एक कोस दूख सोंसूंक आमकां जेजू आदार दिवंक जेजू लागीं आमी आज खालतीपणी नम्रतायेन मागुया